नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? बल ओ सारे? बज्जी गे न राती दे 9 ते अस आई गे अपना प्रोग्राम लेइयै, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड ते इक बड्डी खबर। सरकार ने इक अलर्ट जारी कीता ऐ, मौसम विभाग ने, ऑरेंज अलर्ट। जम्मू संभाग दे जिन्ना प्हाड़ी इलाका ते मदानी इलाका, आने आह्ले दिनें द'ऊं त्र'ऊं च मती सारी बरखा बरी सकदी ऐ, लैंडस्लाइड होई सकदा ऐ, मलबा बी चली सकदा ऐ। जि'यां अज्ज डोडा दे बिच दो जगह पर क्लाउड बरस्ट होआ, पानी मता सारा आई गेआ, मलबा आई गेआ, संपर्क गै टुट्टी गेआ केई जगह दा। और ओह्दे कन्नै गै मुगल रोड पर बी काफी ज्यादा मलबा जेह्ड़ा ऐ, पानी गारा चलेआ, पूरा रोड जेह्ड़ा ऐ ओह्, मतलब, गड्डी कड्ढना मुश्कल होई गेदा। ते डोडा च बी दो जगह इ'यै लेहा होआ। एह् जेह्ड़े मौसम ना, हून एह् जेह्ड़े दिन न बरसाती दे, एह्दे च ज्यादा बरखा ते ज्यादा लैंडस्लाइड दी आशंका रौंह्दी ऐ। जि'यां पिछले साल अगस्त म्हीने शुरू होआ हा कम्म, पानी बी शैल चढ़ना दरेआएं च, चन्हां च बी पानी शैल कल चढ़े दा, पुला दी शटरिंग बी डिग्गी पेई। ते हून एह् जेह्ड़ा अलर्ट जारी कीते दा इ'नें, ऑरेंज अलर्ट जेह्ड़ा, एह्दे च तुसें बी थोह्ड़ा जेहा ध्यान रक्खना कि प्हाड़ी इलाकें च यात्रा नेईं होऐ थोह्ड़े दिन, और खास करियै नदी नाले दे कोल घट्ट गै जाओ। जे कुतै टूर बी करा दे ओ ते प्लेन इलाकें च, प्हाड़ी इलाकें च लैंडस्लाइड, जाम लग्गा दे, बड़ी बुरी हालत ऐ। एह्दा थोह्ड़ा जेहा तुसें सारें ध्यान रक्खना। एह् एडवाइजरी अगर सरकार दी बक्खी दा अलर्ट दी ऐ, ओह्दा पालन बी करना चाहिदा। दूआ, मिंदल माता ते मचेल माता दी यात्रा बी स्थगित कीती ऐ, क्योंकि उत्थै बी मती सारी बरखा लग्गी दी ऐ, मिट्टी चला दी ऐ, प्हाड़ तुसें पता अजकल सारे इ'यां चली पौंदे न अपने आप गै, जिसलै बरखा शैल बरदी ऐ। इ'यां लगदा कि उप्पर कोई बड़ा बड्डा बद्दल फटे दा, लेकिन ओह् केह् होंदा कि मिट्टी जेह्ड़ी ऐ, कच्ची मिट्टी थल्ले आ, ओह् हिलना शुरू होई जंदी ऐ। प्हाड़, रोडें दा कम्म लग्गे दा, जगह जगह प्हाड़ हिले दे न। दूए त्रिये दिन हाईवे पर जां कुतै बी तुस दिक्खो ते प्हाड़ खिसका दे न, अपनी जगह छड्डा दे न। ओह् जेह्ड़ा कच्चा गारा ना जेह्ड़ा, ओह् मलबे दी शकल च आई जंदा। फिर ओह्दी चपेट च गड्डियां जां लोक औंदे, फिर जान बचाना बड़ा मुश्कल होई जंदा। अज्ज यात्रा बी इस्सै करियै ओह् स्थगित होई। बाबा अमरनाथ दी यात्रा बी शुरू होई गेदी, मतलब लोक पुज्जना शुरू होई गेदे न। 2 जुलाई कोला यात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् पैह्ला जत्था इत्थूं दा सवेरे निकली जाना, मतलब कल सवेरे निकलना। ते पैह्ला असें इक प्रोग्राम कीता, ओह्दे च 2 जून बोली ओड़ेआ हा, ते मते सारे लोकें मैसेज बी कीते दे, केईं बारी होई जंदा। ते 2 जुलाई गी कल सवेरे पैह्ला जत्था इत्थूं निकलना ते परसों उत्थै जाइयै यात्रा शुरू होई जानी ऐ बाबा अमरनाथ दी। रक्खड़ी तक्कर चलनी ऐ। मती सारी संख्या च लोक पुज्जा दे न, लेकिन वैदर अलर्ट ऐ, उस बक्खी बी ध्यान देना ऐ। सरकार दी जेह्ड़ी एडवाइजरी ऐ, ओह्दा बी पालन करना कि कल गी कोई बड्डी मुसीबत च निं फसी जाओ। इस करियै जेह्ड़े बी अलर्ट औन सरकार दे, वैदर डिपार्टमेंट दे, उं'दे पर थोह्ड़ा जेहा अमल बी करी लैना। ते साथियो, अग्गें चलने आं। अज्ज जेह्ड़े साढ़े लखारी, जेह्ड़े गीतकार, जि'नें अपनियां भेजी दियां न गजलां, गीत, अज्ज इक रसाल सिंह राही होर न, उं'दी कविता में आपूं गै पढ़नी ऐ। गजल भेजी दी ऐ उ'नें, बड़ी अच्छी गजल ऐ। पर पैह्लें तुस सुनो काका दमालिया ओम प्रकाश शर्मा हुंदा गीत, "खंड मिट्ठे लगदे ने मिगी तेरे बोल, गोरिये आ तूं बेही जा मेरे कोल। खंड मिट्ठे लगदे ने मिगी तेरे बोल, गोरिये तूं आ बेही जा मेरे कोल।" डोगरी दे गीत ने, डोगरी भाशा च लिखे दे, बड़े अच्छे न, एआई कन्नै कंपोज कीते दा ऐ। और एआई दे कन्नै कंपोज होए दे गीत जेह्ड़े डोगरी दे न, अज्ज पंजाबी गाने गी मात देआ दे न। ते तुं'दा सारे लोकें दा प्यार ऐ कि तुस इ'नेंगी सुनदे ओ और शेयर बी करदे ओ। मती दूर तक्कर एह् गीत पुजदे न और पुज्जने बी चाहिदे न। साढ़े जेह्ड़े डुग्गर दे लेखक न, इं'दी जेह्ड़ी मेह्नत ऐ, एह् सफल बी होनी चाहिदी ऐ। और ओम प्रकाश काका दमालिया होर ते लगातार अपने गीत जेह्ड़े न, कंपोज करी करियै डेली सानूं भेजदे रौंह्दे न। ते साथियो, स्टाक खत्म होने पर आई गेदा, ते कोशिश करो, बाकी आह्ले बी लखारी जेह्ड़े न, भेजी ओड़ो मड़ो, कोई इक इक दो दो गीत, गजलां, रचनां अपनियां। कुछ भेजा दे न, तुस बी भेजो। स्टाक खु'ल्ला पेदा होऐ, फिर मिगी कोई टैंशन निं होंदी, फिर मेरे निकली जंदे 2-3 हफ्ते इ'यां। फिर चुनी चुनियै इक दो दो पाई लैने, पर चलाने सारें दियां अस। खंड मिट्ठे लगदे न मिगी तेरे बोल, गोरिये आइयै तूं बेही जा कोल। मिट्ठे बोल सुनियै कन्नें च रस घुलदा, हिलदा जे लक्क तां फनूका जेहा झुलदा। मनै बिच मेरे फ्ही पेई जंदे हौल। गोरिये आइयै तूं बेही जा कोल। असें किट्टे ना छड्डने। गंढी लेइयै असें पक्की गै चाल। गोरिये आइयै तूं बेही जा कोल। गोरिये आइयै तूं बेही जा कोल। ते हून अग्गें तुसें दूआ किरण कंचन हुंदी कविता इक, अनमोल रतन। किरण होर बी बड़ा अच्छा लिखदियां, गैहराई दे बिच चीजां लिखी दियां होंदियां। अनमोल रतन इंदी इक कविता ऐ, तुस एह् सुनो। एह् बोल बड़े अनमोल, एह् बोल बड़े अनमोल, इं'दा नेईं कोई मोल। एह् बोल बड़े अनमोल, इं'दा नेईं कोई मोल। हत्था निं गुआना, मंदा निं गलाना। हत्था निं गुआना, मंदा निं गलाना। मूर्ख जे लब्भै, अग्गै पिच्छै होई जाना। मूर्ख जे लब्भै, अग्गै पिच्छै होई जाना। एह्दे कन्नै नेईं मूंह् लाना, एह्दे कन्नै नेईं मूंह् लाना। मनै चितै दी सनानी, मनै चितै दी सनानी कुसै दिलै दे दर्दी गी। मनै चितै दी सनानी कुसै दिलै दे दर्दी गी। हर कुसै अग्गै नेईं खोह्लनी पटारी दिलै दी। हर कुसै अग्गै नेईं खोह्लनी पटारी दिलै दी। फर्ज इंसानी नभाओ, फर्ज इंसानी नभाओ, खरै केह्ड़े बेल्लै खत्म होई जानी जिंदगानी, खरै केह्ड़े बेल्लै खत्म होई जानी जिंदगानी। गम दी छावां जे तुस पले ओ, गम दी छावां जे तुस पले ओ, एह्दे कोला निं डरेओ। गम दी छावां जे तुस पले ओ, एह्दे कोला निं तुस डरेओ। डोली गेआ जेह्ड़ा सो डुब्बी गेआ, डोली गेआ जेह्ड़ा सो डुब्बी गेआ। जेह्ड़ा विश्वास दी किश्ती च बेही गेआ, जेह्ड़ा विश्वास दी किश्ती च बेही गेआ, ओह् पार होई गेआ, ओह् पार होई गेआ। कमली में होई आं, कमली में होई आं, सभनें दी परेशानी च शामल होई आं। कमली में होई आं, कमली में होई आं, सभनें दी परेशानी च शामल में होई आं। धन्नवाद। ओह्दे बाद च जि'यां में तुसें दस्सेआ, रसाल सिंह राही इक युवा लेखक न, उं'दी इक गज़ल ऐ, बड़ी अच्छी लगी मिगी ओह्। में गज़ल जेह्ड़ी आपूं पढ़न लगा ते तुसें उं'दे कन्नै उं'दा फोटो बी दिक्खी सकदे ओ। मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी गा सज्जना, मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी गा सज्जना, आई गेइयां ब्हारां तूं बी आ सज्जना, आई गेइयां ब्हारां तूं बी आ सज्जना। अज्ज बी तेरी उम्मीद, तेरा इंतजार, अज्ज बी तेरी उम्मीद, तेरा इंतजार, इक बारी गै सेही फेरा पा सज्जना। मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी गा सज्जना। तेरे बगैर कोई निं इस मनै च बस्सेआ, तेरे बगैर कोई निं इस मनै च बस्सेआ। तूं गै हिरखी, तूं गै मेरे मना दा चाऽ सज्जना। मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी गा सज्जना। आई गेइयां ब्हारां तूं बी आ सज्जना। कोई कसूर निं तेरा, कोई नेईं दोश किस्मत दा। कोई कसूर निं तेरा, कोई नेईं दोश किस्मत दा। अपने उप्पर नेईं कोई इल्जाम ला सज्जना। आई गेइयां ब्हारां तूं बी आ सज्जना। मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी तूं गा सज्जना। होई सकदा तां कीते वादे तोड़ नभाई जा। होई सकदा तां कीते वादे तोड़ नभाई जा। गल्लें गल्लें उप्पर कसमां निं खा सज्जना। मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी गा सज्जना। आई गेइयां ब्हारां तूं बी आ सज्जना। तेरी हर इक गल्ला दा जवाब लिखी दित्ता, तेरी हर इक गल्ला दा जवाब लिखी दित्ता। मेरे सवालें दा जवाब ते देई जा सज्जना। आई गेइयां ब्हारां तूं बी I जा सज्जना। मेरे गीतें गी, मेरी गज़लें गी गा सज्जना। जि'यां रब्ब इ'यां रग रग बिच तूं समाया, जि'यां रब्ब इ'यां रग रग बिच तूं समाया। दिलै पर लिखेआ तेरा गै नांऽ सज्जना। मेरे गीतें गी, मेरी गजलें गी गा सज्जना। आई गेइयां ब्हारां, तूं बी आ सज्जना। कोई कसूर नेईं तेरा, कोई नेईं दोश किस्मत दा, अपने उप्पर नेईं इल्जाम ला सज्जना। साथियो, एह् रसाल सिंह राही हुंदी गजल ही, पर बहुत अच्छा लिखी दी ही। में उ'नें आखेआ, "आपूं गाइयै भेजो।" आखा दे, "नेईं जी, एह् तुस गै पढ़ी ओड़ेओ, तुस शैल पढ़दे ओ।" ते एह् में पढ़ी ओड़ी ऐ। हून तुसें पसंद आई होग ते तुसें इसी लाइक करना, शेयर करना और इसदे बारे च बी कमेंट जरूर करने। ते हून अग्गें चलने आं। नीरज शर्मा नन्नू होर नगरोटे आह्ले, "इक्को बूह्टा, इक्को टैह्नी ते लग्गे फुल्ल चार।" एह् आई कन्नै कंपोज कीते दा ऐ। बहुत अच्छा लिखदे न नन्नू होर। "इक्को बूह्टा, इक्को टाह्नी ते लग्गे फुल्ल चार।" एह् गीत सुनो तुस इं'दा, बहुत अच्छा लिखे दा जी। इक्को बूह्टा, इक्को टाह्नी ते लग्गे फुल्ल चार। दो जाने चरनी रब दी, दो शमशान दे कंढे जाने तार। ओह्दी बस्सै खुशियां विच बिन दाज गई जो, बैठी पेके लेके गई जो रानी। हार कुत्तेआ दे लेई मखमली सेजां। मां रो रो मर गई, मिलेआ ना पानी, मिलेआ ना पानी, मिलेआ ना पानी, मिलेआ ना पानी, मिलेआ ना पानी। मंगेआ किन्नी वार, ऐसे जन्म विच हो जाना लेखा जोखा, मुड़ के औना नी दूजी वार। खानपुरी छड्ड सेहत दे रोने बड्डे बड्डे जोर भी गए मुकदरां अग्गे हार। दो जाने चरनी रब दी, दो शमशान दे कंढे जाने तार। इक्को टाह्नी ते लग्गे फुल्ल चार। ते बाकी साथियो, हून चलने आं अपने टब्बर कोल, अपनी बरादरी कोल, अपने दोस्तें कोल, अपने सांझे लोकें कोल, जेह्ड़े सानूं बूस्टर डोज दिंदे न, लाइक करदे न, शेयर करदे न, कमेंट्स बी करदे न। केई बारी मीटर खिच्चियै रखदे ते केई बारी कंजूसी बी करदे न, पर असें ते तुं'दे पिच्छे पेदे गै रौह्ना। भई लाइक करो, शेयर करो, कमेंट्स करो। फेसबुक पर ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, यूट्यूब पर बी दिक्खा करो, उत्थै बी इ'यै प्रोग्राम चलदा ऐ। The news room 24 आवाज यूट्यूब पर सर्च करो, उत्थै बी इ'यै सेम प्रोग्राम, सेम 9 बजे कन्नै पूरे चला होंदा, उसी बी दिक्खी लै करो, उत्थै बी कमेंट करी लै करो। जतिंदर सिंह होर ने, ओह् आखा दे, "बड़ा अच्छा शो लगदा थुआढ़ा।" बालकृष्ण होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" अनिल शर्मा होर लिखा दे, "जय श्री राम।" वेदपाल शर्मा, कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे, "रचना सारे दियां शैल हियां, चमन हुंदी कविता कमाल दी।" चमन होरें बहुत अच्छी कविता कल सुनाई जेह्ड़ी, ओह् जेह्ड़ी लाड़ी सुत्ती रौंह्दी 9 बजे धोड़ी। ओह्दे बाद गुलशन भारद्वाज बीएसएफ आह्ले आखा दे, "काका जी दा ते कोई मुकाबला नेईं, गीत उं'दे धमाल दे होंदे न।" आशा हुंदी भाख बी बड़ी अच्छी ही, और आशा होर साढ़ियां भाख दियां इत्थूं दियां आखेआ जा ते क्वीन न साढ़ियां। ओह्दे बाद च डोगरी सांग प्रोडक्शन लिखा दे, "मायूस हुंदी मेह्नत रंग ला दी ऐ", बहुत अच्छा लिखदे न। नारायण शर्मा धर्मखूह आह्ले न, उं'दी कमेटी ऐ पूरी। ओह् राजकुमार ने, गणेश होर ने, बिट्टू ने, सतवीर होर ने, जगदीश होर ने, सुभाष होर ने, कैप्टन सुरिंदर सिंह होर ने, डाक्टर सोनू होर ने, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" संजय कुमार होर लिखा दे न कि तुसें गी दिक्खी दिक्खी साढ़े घर छोटा जागत बी हून डोगरी बोलन लगी पेआ। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ, अगर इ'यां जागत सारे सानूं दिक्खी दिक्खी डोगरी बोलन, एह्दे कोला बड्डी होर केह् चीज होई? इ'यै ते आस्ता करा दे आं अस कि सारे घरें तक डोगरी पुज्जै, लोक, बच्चे जेह्ड़े डोगरी सिक्खन, डोगरी बोलन। ओह्दे बाद च ब्यासपुर परलाह दी साढ़ी टीम, दर्शन लाल सलोत्रा, बाऊ राम होर, जनक राज गुप्ता, धारिका सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, अशोक सलोत्रा, मदन डब, रिंकू डब, अजय डब, रितु डब, शोका करियाने आह्ला, सुभाष गोला, एह् सारे ब्यासपुर परलाह दी साढ़ी टीम ऐ। जनक राज गुप्ता होर, एह् बी सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" साजन टकाइया होर न, एह् लिखा दे न कि बाबा सिद्ध गौरिया स्वांखे दे मेले च जो कुछ होया, ओह् ठीक निं होया। पैसा देइयै सिंगरें गी सद्दना और उत्थै फिल्मी गाने जां कोई बी जेह्ड़ा विवाद बनदा ऐ, एह्दे कोला थोह्ड़ा दूर रौह्ना चाहिदा। धार्मिक जगहें दी अपनी मान्यता होंदी ऐ महाराज, उत्थै उस्सै स्हाबा दा चलो, भजन कीर्तन सब बधिया चलदे न, पर इन्ना पैसा सद्दियै फिर जिसलै बड्डे बड्डे सिंगरें गी सद्दना होए ते एह् लेहा विवाद जेह्ड़ा ऐ, ओह् अच्छा निं लगदा। एह्दे कोला थोह्ड़ा दूर रौह्ना चाहिदा। ओह्दे बाद च कुलदीप गेई होर न, ओह् लिखा दे न कि जम्मू आह्ले 370 दे बाद च खड्डो-खड्ड होई गे। अश्विनी उप्पल होर न, प्रीतम लाल होर न, सुरेंद्र सिंह न, मुख्तियार हुसैन होर न, रामपाल डोगरा होर न, प्रीतम शर्मा, सब लिखा दे न कि रचना कल दियां बहुत बधिया हां। जय बाबा महिमल दी। सुरेंद्र सिंह होर न, दर्शन शर्मा होर न, रविंदर सिंह होर न, ओह् आखा दे पैह्लें कप्पा गाला, फिर डोरी ते फिर डगेर। बिल्कुल जी, तुं'दी बी गल्ल स्हेई ऐ। पैह्लें कप्पा गाला आंदा, फिर डोरी आंदी, फिर डगेर आंदा। प्रशांत बड़ेयाल होर लिखा दे न कि बहुत बढ़िया गीत हे, बहुत अच्छे लगे। अजय शर्मा, विपिन वर्मा, जोगिंदर कुमार, रोशन लाल शर्मा, मुख्तियार शर्मा, मुकेश शर्मा, अनिल शर्मा, जोगिंदर कुमार शर्मा, कुलदीप शर्मा, विकास गुप्ता, मन्नू खजूरिया, अशोक लंगर, बलविंदर सिंह ते रणबीर चिब होर अखनूर आह्ले, सब लिखा दे रचना सारे, सब दियां बहुत बधिया हियां और गीत बड़ा अच्छे लगे सारें दे। आशा हुंदी भाख बड़ी अच्छी ही और खास करियै चमन हुंदी कविता ते कमाल दी ही ते काका हुंदा ते दमाल है ही है। ओह्दे बाद च पंकज कुमार कठारी होर, नरेंद्र कुमार, सी आर मलपोत्रा होर लिखा दे रचना सारें दियां मतियां शैल हियां और चमन हुंदी कविता बी कमाल दी। सुभाष शर्मा होर ने, ओह् आखा दे अपनी डोगरी विरासत गी तुस नमीं पीढ़ी तगर पजा दे ओ, बड़ा अच्छा लगदा और एह् पजानी बी बड़ी जरूरी ऐ। नागर कमल किशोर होर ने, ओह् 1512 आर्मड पुलिस दे जवान प्रमोट होए न, ओह्दे बारे च लिखा दे न। एह् असें खबर चलाई ही कि आर्मड दी बी प्रमोशन होनी चाहिदी ऐ, होई गेई ऐ। विजय पंडित होर ने, गुरदास राधे होर ने, चैन कुमार शर्मा, जरनैल ठाकुर, सोहन सिंह राजपूत, विजय कुमार, चंद्रमोहन सी एम, विपिन राजपूत, वंश राजपूत, राजा ठाकुर, डी के सारिया, राकेश खजूरिया, रिंकू शर्मा, संदीप खजूरिया, संजय गुप्ता, राजकुमार शर्मा, मुकेश शर्मा, रसपाल सिंह, जरनैल ठाकुर, गणेश दत्त कोहली, विनोद खजूरिया, राजेश शर्मा ते विजय कुमार और आदित्य भानु सिंह, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा और रचना कल सारें दियां बहुत कमाल दियां हां। काका हुंदा बी गीत अच्छा हा, आशा हुंदी भाख बी बड़ी अच्छी, और सारे गै कवियें बहुत अच्छा गाए दा हा। ते इ'यै लेहा प्रोग्राम लगातार दसदे र'वो, अस बी दसदे रौह्गे। तुसें इसी लाइक करना, शेयर करना, कमेंट्स करना, ज्यादा कोला ज्यादा लोकें तगर एह् प्रोग्राम पजाना। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।